अस्सलाम वालेकुम यार मदद यारा दोस्तों खुश आयो खैर तभी सही मौला हुसैन सभी भार में खुश आबाद रखंदो और रमजान समूह मुझे प्यारो मेरी भाई शायर भी आ कंपनी जो मालिक भी आ वडे भी आ जिगरा अला मेरे सन छोटो मुझे प्यारो भा शायर अला रियाज चांडियो कंबर शदार कोटवारो छजी जी उठयो छाजरी छाजरी ये गानो अल्लाह के वजह से तमाम गानो कामयाब जो हुसैन बुधाया इंशाल्लाह पसंद ईंदो वो दुखन जूं थो लिखे शायरियूं लिखी के ई भरे डायरियूं तोखा जे दूर थियो मशहूर सफ़ा थी वियो सॼी दुनिया में थियो ज़ाहिर तुझे इश्क में थियो शायर तुझे इश्क में थियो शायर तुझे इश्क में थियो शायर इमदाद तुझो वडेरो हुयो गंजा गोठ में तो सफ़ासी वियो इमदाद तुझो वडेरो हुयो गंजा गोठ में तो सफ़ासी वियो समो सॼो सूर थियो मशहूर सफ़ा थियो सॼी दुनिया में थियो ज़ाहिर तुझे इश्क में थियो शायर दोस्तों असांखे कमेंट करे ॿुधाइजो अदा जो गानो तव्हांखे पसंदि आयो या न आयो ॾाढी तव्हांजो वधे